ए महारानी, खड़ी हो, खड़ी हो बता। तेरे बाप का घर कोनी यो, सासरा में सुत्ती सैगी? के है तेरे? 11 बज रहा है, सूरज सिर पर खड़ा हो रहा है। चल, देख क्यूकर आँख मसळै सै, बेहूदी, तन्नै शर्म आवै सै थोड़ी बहुत? एक तो नी, सवेरे पहली टैं टैं ना करया कर मेरे गेले। टैं टैं भी मैं करूँ के? मेरा मन मत श्यातर, खड़ी, खड़ी हो। काम तेरा बाप करेगा? तो फिर चौथड़ सी धरी गई, के बात? दारू पीण लाग गई के तू? तेरे दिमाग में किमें बड़ रहा है के? मेरे ताईं तो किमें बड़ कोनी रहा, और जे ना खड़ी हुई ना, बोड़ दूंगी, समझ में आगी? मेरी बात सुन कान खोल के, आलकस तै दूर होवे कोन्या, उतारा के नाम की ल्या के दूं के? बकवास नी, ठीक है नी? वा मेरी मर्जी, मैं कै बजे खड़ी होऊं, तन्नै क्या मतलब है मेरी नींद खराब करण का? तेरी मर्जी है, चा ल्याऊं बणा के? ले आंदी, इतना ठाड़ आई। अच्छा, गला घोट के मार दूंगी तेरा, तन्नै चा भी मैं बणा के पियाऊं। एक तो चली जा नीचे, मर जा, काम करवा दे मेरी गैल। मुंह तै बात करया कर, हाथ चलाण की जरूरत कोनी। बड्डी है मैं, तेरी लिहाज करण आ रही हूँ, जे मेरा हाथ उठ गया नी, कांद के चेप दूंगी। तू हाथ ठा के देख। इब्बे मैंने चा पाणी कोनी पिया। ना, ना, तू हाथ ठा के देख। हाँ। जे तन्नै गोड्यां तले ना ले लूं तो मेरा नाम भी दिव्या नी। बस, जा, चा बणा दे, मैं आऊं इतने। तेरी खातर चा बणा दे, तेरे बाप की नौकर लग रही, तेरे दूंगी थप्पड़ खींच के। एक बात बता, तेरे माँ बाप ने किमें सिखाया कोनी के? मेरा माँ बाप ने तो घणा ही लखण दिया, तेरा माँ बाप बेहुदा रह गया जो तेरे तै लखण कोनी दिया। लिमिट में रह के बात करिए, माँ बाप ने नहीं कह देगी कुछ, जो कहना है नी, मन्नै कह। तन्नै के कहूँ मैं, बेसुरी कहण का कोई फायदा सै? तेरे आगे बात कहणी और भैंस के आगे बीन बजाणी बराबर सै। के? मैं भैंस दिखूं तन्नै? सै, डांगर सै तू निरा। मैं डांगर हूँ, मैं डांगर हूँ, बेशरम। तू मन्नै के रखी, मैं कहूँ। कितनी बर्दाश्त कर लूँ माँ मैं? मैं इसको दूंगी तले खींच के। ओए, तम टाबर सो के, क्यूकर भेड़ियां की ढाल लड़न लाग रही हो? तमने कुणसी नई अकल कोनी? दिव्या, तन्ने मैं स्याणी समझ्या करदी, तू ही जमा ए चल रही है। मेरे तै कहने की किमे जरूरत कोनी है। सारे घर का धंधा मैं पीटूं, डांगरां का मैं काम करूं, और फिर इसकी सुणूं भी मैं, दो आना की लुगाई। आए। दो आना की तू होगी, आई नहीं समझ में, ब्याह के ले रखी है। मेरी बात रहने तू, चिपासा उठा की। तो तम कुणसी ए धेले की भी कोन लागदी। हमने तो न्यू ए खर्चे करे ब्याह में, एक भी रू की कोनी आई। समझा कोनी सकै इसने? के समझाऊं? सवेरे सवेरे मेरे गेल माथा मारण आगी। के समझाऊं? देख, इसका दिन निकला सी भी, देख, ऊपर ने मुंह फोड़, ऊपर ने, कोड बड़ा, कोड बड़ा सूरज निकल रहा सिर के ऊपर। माँ, देख ले, मारा मैं नहीं सुननी पड़ी है। आ तम ए मेरी सासू हो, मेरी भी सुन लियो। लोगां ने सुणाण लाग रहे, छात पर चढ़ के ना, तले भी मर के कह सकै थी तू। के बात है, ये लोग तमाशा जब ना दिख रहे, तेरी बहू छात के ऊपर बीच में खाट घाल के सुत्ती। मैं तो न्यू ए सोऊंगी, लोगां के मन्ने ले रखे हैं। ये तन्ने बिगाड़ी नू ही रखे, छतां पर नू ही खड़ा है लुंगाड़ा। देखे रहो, देखते रहो, देखते रहो। देख, देख, शर्म तो नहीं आ रही? मुंह पर मारूंगी, क्यों देखते हो, आड़े सांग हो रहा। ठीक है। देखते रहो, अर तेरी गलती है चंपा, सवेरे उठ के चाहे ताश सो जा कर सात घड़ी, ऊपर छत पर अपनी रहा करे। क्यों माँ, क्यों बावली बात करण लाग रही है? क्या खातर सो जाओगी? काम करण खातर मैं ही आ रही हूँ के? ए डट जाओ, हुण सी तो मान जाओ, जे तले बिक जा तो कौन सोण देगा? फिर तो मैं इसने काम ला लूंगी। जदे तो नीचे जांदी कोनी मैं, बेरा है काम कराओगे, मेरी नींद पूरी कोनी है न्यू। आई समझ में? इस डिब्बी पर गम्मू वाली समझा दे, मन्ने नहीं टोक देगी। ना काम ना करी महारानी, तन्ने पूजा की थाली में सजा लूं, सारी हाण पूजा जाऊं सारा कुणबा तन्ने। पूज लियो नी फेर, हैं? एक तो नींद खराब कर दी, एक कान का चर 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 चर, दिमाग खराब हो गया मेरा तो। तेरी नींद पूरी कोनी होंदी के तू सांझ ने भी 9 बजे चढ़ जा है छात पर ने? फिर के करवाओगी, हल में चलवाओगी रात ने? ओए, घर के काम कोनी, या एकली क्यों करेगी? सारा कुणबा बाहर ताईं रोटी खा के सोवे है, बर्तनां ने कौन तेरा बाप मांजण आओगा? तू बड्डी है नी, फिर बड्डी हूँ। समान है, कर लिया कर। फिर? अच्छा, हाँ। मैं नौकर समान सूं। सुन ली माँ, या तो उनका, एक तो जुबान में भी रस कोन्या। रहण दे, तेरी जुबान में तो रस टपकदा होगा। ए, मन्ने तो इतनी भुंडी लागे, इसका दांत देख और पीला पीला हो रहा है। जा नी, तेरी शक्ल ही भुंडी है, मैंने सवेरे पहले देख ली, सारा दिन माड़ा जाओगा। मैं न्यू कह री, दिन कोनी निकल रहा, दोपहर हो रही है, तू मेरी बात ना मान जा। और तू मानेगी कि ना, मानेगी कि ना? मेरे मारे, मेरे मारे, मेरे मारे, मेरे मारे। चल, चल, नीचे चल, चल। बड्डी तू है, हट जा, मेरी बात सुन। ना, तेरा इस टाइम लग सोणा बणा है के? 11 बज रहे हैं और वा तेरे तै बड्डी, उस पर तू हाथ ठावे। या बड्डा की शर्म करे के नागण है, मेरी आंख में आंगली मारी तन्ने। बेहूदी रांड किते की, लखण कोन्या बेकरम की। तू चल नीचे, सेकूंगी इसने, फोड़ दी होगी आंख। मैंने कहा था ना पंगे लेवे। कर दिया। कोनी। यही काम करेगी और करेगी भी के। चल। पड़ जा तू डाकण। उतर गी तेरी नींद है बे। मेरे गेला पंगा लेओगे तो न्यू ए बनेगा। नींद तो खराब हुई, मजे आ गए, मसले जा आंख्यां ने। काले सर की आई जब ते छोरा तो लाचार हो गया, माँ बापों ते न्यारा होना कैसा अत्याचार हो गया। दुश्मन होगे, घरवाली ते प्यार हो गया। जन्म दे दिया दुश्मन होगे, घरवाली ते प्यार हो गया। जन्म दे दिया दुश्मन होगे, घरवाली ते प्यार हो गया। अरे वाह छोरे, बहुत नाम रोशन करे है तेरे बाबू का गाम में। अरे जनानी आले काम करदा, धर रहा टोकनी सर पे, खेत कोन संभाला जांदा तेरे पे? बाबू, जाऊंगा खेत में, पीण का पाणी कोन था घर नै, भाभी भी नाटगी थी, अर माँ पे भी कोन जाया जावै, वा ल्यावै कोनी, तो फिर के करां? फिर तो बेटा नू करिए, उस बहू की सलवार भी धो दिए। कोई बात कोनी बाबू, नू कहा करें लड़ाई नै जड़ तै खत्म कर देणा चाहिए। जै इसे बात पर लड़ाई माचेगी ना, तो मैं सलवार भी धो दूंगा, कम तै कम घर में शांति तो बनी रहोगी। मन्ने तो कई बार शक होण लाग जे है, कमीणो, मेरे भी होक नी था मैं। कोई बात कोनी बाबू, जिस टाइम पे रिश्ता करया ना, उस टाइम पे सोचदा तू। अरे लिकड़ जा मेरी आंखां आगे तै, ना मेरै छोह ठावै। पहले इतने कड़ी मुंह दिखाण जोगा कोन छोड्या। कड़े की औलाद, जान के गेर दिया। सामने जो आड़े नै साधना का नी बेरा, नी क्यां तै करेंगे। अरे ओ रांड, तू आड़े बुहारी मारे जाइए, क्यों ढूंढ का नाश करण लाग रही सै तू? मन्ने क्यां का नाश कर दिया, हैं? तेरे पे कोन समझ मारया, कड़ी बैठण जोगा कोन छोड़े तू मन्ने। क्यों इसा के मैं किसे नै लेके भाज गई, लेके बैठण नै? एक तो सुथरा बोल्या कर तू सारी हाण। अच्छा, तू और भाज जा, तू और बट्टा लुआ दे मेरे। अरे वो तेरे जाम 6-6 फुट के, टोकनी ठाए फिरे गाला में को रे। अरे सुंडी देखे लोग उनकी रे, शर्म नहीं आंदी रे। तो फिर के करूं? मेरे पे तो स्याणा कुएं पे तै पाणी आंदा कोनी। अर आपां नै तो वा बात हो रही है, चाहे बहू ल्याओ, चाहे छोरा ल्याओ, आपां नै तो पीण नै पा जा है। अरे ओ भागवान, ये तो पहले हथियार ना गेरे, बड़े बूढ़ा का काम हो है, जब तक गोड्डा चाले, करते रहना चाहिए काम। मन्ने तो बहुत समझा लिए, अर ये कोनी मानदी किसे की भी, मन्ने तो ये माथा मारना छोड़ दिया। अरे यू सारा सौदा तेरे कारण हो रहा है, मेरे घर में तो मर्द माणसां की चाल्या करदी। फिर मन्ने मर्द माणसां की चालणी बंद थोड़ी न करी है, अगलियां न करी है। ठीक सै, असल में तो म्हारा किणा खोटा सै, यहीं फिरैं लुगाई आगे, नू नी मर मर खड़ुए सीधे बना दे उन्हें। ये तेरे जाम है, तू संभाल। अरे मेरी मानदे तो कोन। ओ ताऊ, राम राम। अरे राम राम बेटा। पूरे डोगा पिनाए खड़्या, किमे म्हारली बात भी याद सै के तेरे कोई नी? अरे बेटा, न्यू क्यूकर भूल जागा, सारी याद है मेरे। अरे बेटा, करांगे। याद सै तो ताऊ, 4.5 लाख रुपये दे दे तो तेरली झक झक या मिटे कोनी, अर मैं न्यू रह जाऊं डंडा बरगा। अरे, तन्ने कै बारी कह लिया माँ भाई, तेरे फसल पर 50,000 दे दिया करांगे, इब ना तो उतर जांदे, तो भी जिद्दी ला रहा है। कट्ठे कोनी बण्या करें बेटा इतने पीसे, मान्ना हाँ तन्ने तो दे दिए थे, म्हारे पे कोनी बणदे। ताई, मैं उस चिल्लर का करूंगा के? कट्ठे पीसे आओगे तो किमे काम भी आओगे। अर थोड़े थोड़े न्यू जांदे रहे, न्यू बेरा कोनी पड़ता, कुआं लिए अर कुआं गए। बेटा, बात तो तेरी भी ठीक सै, पर म्हारे धोरे इतने रुपये एकदम आओगे कित तै? ताऊ, पीसे आया कोनी करदे, कमाणे पड़े हैं। दो तो तेरे बालक रहे 6-6 फुटे, अर तू रह्या, इब ताईं तो तकड़ा पड़्या, हड्ड पैर चालें सैं, अर वो जनानी सारे मिलके करो नी, तो पीस्यां की तो लाइन लाग जे, पीस्यां तो सामणे कोई नी, किसे न किसे किल्ले ले ले और कोई धंधा कर ले, मगर ना, इब थारा जूत बाजे किसे गैल, सारे न्यू तैयार हो लेंगे, लो मैं लाठी मारूंगा, मैं न्यू करूंगा, और पीसे कमाण के तौर पर सारे न्यू सीते हैं, कोई नहीं करता काम। बेटा, इसी बात कोई नहीं, न्यू है, कमावां तो हाँ, फिर ये खर्चे घणे बध रहे हैं, और ठाले बैठ के तो कोई कोन खांदे। ताई, खर्चे आप तै कोनी बधे, तमने बधाए सैं। यो तो सारा गाम रुक्के मारे है, वो पड़े पड़े खावां, करदे किमे सैं कोनी, फड़ फड़ खावां सैं। भाई बेटा, तन्ने बताऊं सचली बात, तेरे ताऊ के अर मेरे हाड पैर चाले नै, इतना खूब कमाए, खेत में भी कमाए, घर के काम भी करे। इब कमाया कोन जांदा बेटा, इनका राज हो गया, नहीं हम तो इतनी कुहाया ए कोनी करदे कर्जा आले की। ताई, सुन ले बात मेरी एक और ध्यान तै, चौथे महीने की 10 तारीख नै मन्ने चाहिए पीसे मेरे पूरे। मन्ने ताऊ ले रख्या प्लाट शहर में, और उसके है नी पीसे पुगाणे हैं, रजिस्ट्री होगी। और दूसरी बात, उस टाइम ताईं पीसे कट्ठे मेरे धोरे नहीं आए, तो मैं रैली काढ दूंगा गाम में कदे, फिर मन्ने बाद में न्यू कहो, "बे, के करी या तन्ने?" अरे बेटा, मजबूरी सै, तेरा बाबू और तै बूझ ले, मेरा व्यवहार है हमेशा ठीक रहा गाम में। ठीक सै ताऊ, मन्ने कोई बात नहीं, 20 दिन का और टेम दे दिया थारे ताईं। इसमें तो हमें कड़ियां तो करो, कुकरे करो, मन्ने पीसे पुचा दे। बेटा देख, 20 दिन में तो कोन होवे, कम से कम मन्ने 2 महीने दे बेटा, देख, जब जाके तेरे रुपये दिए ना ताऊ, फिर तो मैं ओड़ै कपत्ता पड़ जाऊंगा, मैं केड़े तै ल्या के दूंगा पीसे? अरे बेटा, थारा तो परमात्मा ने बढ़िया जुगाड़ दे रखा है, हम तो खानदानी अमीर समझ रहे रे। ताऊ, अमीर तो सां, तेरे जुकर न्यू ले ले लोग देवेंगे कोनी के तो कै दिन अमीर रवांगे। बात तो इसकी भी स्याणी है, हैं? न्यू ये गरीब हो जाएंगे ये तो, हैं? अरे फिर स्याणी, न्यू तो एकदम इतनी पूंजी कित तै देवांगे? कोई नहीं बेटा। ठीक सै ताऊ, 20 दिन का है, देख लिए तन्नै जो भी करणा है। मैं चल लिया, 20वें दिन घर आ ल्यूंगा। ये के करां? ये छोरा नै साच्चे मन तै बात कह गया, अर कह कोनी गया, यो धमकी दे गया है। जब माणस है अर माणस का बीज हो तो रुपया का जुगाड़ कर ले, उन तेरे मलंगां नै करड़े कर दे। हाँ। के घंटा करड़े करूं? लाख लाख रुपये किसे यार दोस्तां पै ल्यावै नै तो भी दिए जावैं, नी यो तो कह गया ना, वाए करेगा, अड़ै रहणा मुश्किल हो जाएगा। अरे फिर वो लुगाई तै पैंडा छुटाऊंगा क्यूकरी? लुगाई तो मैं भी थी, हैं, उनकै के जोर आ रही है, फिर सिर पर बिठा ली घणी। तेरे सट्टे लाग्या करदे, जे उनकै न्यू सट्टे मार दे नी, सीधी हो जाए गज बरगी। तू जा, जा, किसे धोरै तू भी बात करिए, मेरै तो इस छोरे की बात चुभ गी। आ गए मासी जी। आपनै बोलूं हूँ, कोई भूत गेला नहीं आ रहा। मैं तो खाली इतनी प्यार तै बोली है, आज तो किमे ना किमे रोल सै बात में। हाँ, घणी प्यार तै बोली हूँ मैं। क्यों, घर में महारानी की ढाल रहूँ हूँ ना, दो चार नौकर लाग रहे हैं, काम करदे हैं और काम करे पीछे मेरा हाथ पाँव भी दाब दे हैं। फिर यो इतना बढ़िया मूड बन रहा है, काम की वजह तै के? मुंह बनाण तै भी जाऊं के? बावळे, कितना सुख दे रखा है मेरे आदमी नै, भूल क्यूकर जाऊं मैं? मैं तो न्यू कहूं थी, इन नौकरां की छुट्टी कर दे एक आध दिन खातर। कौन सा नौकर भेजणा छुट्टी पे? जो तू थारे घर तै गेल्यां लेके आई थी वो, अक जो हमने रख्या था वो? जो मेरे बाप ने दिया था। वो तो तू ही है फिर। मैं क्यों हूँ? मेरे बाप ने, तू ही तो मेरे सिर माथे मंड रख्या है। अच्छा, मैं नौकर हूँ? और कौन है? अपना काम कर ले चुप चुपाली। मैं मजाक का मूड में कोनी, आगी बात समझ में? तो मैं भी मजाक का मूड में कोनी। सारा दिन हो गया खेत में कमांदे नै, आंदे तेरी रामायण चालू हो जाए है। एहसान कोनी करदा, मैं भी अड़ै बैठ के कोनी खाऊं, सारी हाण काम करूं हूँ। म्हारा माथा फोड़ दिया करे, काम क्यां नै करे है? माथा तो मैं फोड़ूंगी, यो तो मन्नै दिखै है, पर थारा नहीं, ऊ महारानी का। अरे तो उसका जाके फोड़ सर, मन्ने क्यों कहण लाग रही है यार? मेरे सर पर चढ़ गई तू तो आंदी ए। पहली बताऊं हूँ, कदे न्यू कह दे मेरे तै बताई कोनी, और तेरे सर पर न्यू चढ़ूं, तू मेरा कह्या कोनी मानदा। जब तू कह्या कोनी तो मतलब कोनी वा मन्नै इतनी सुणा दे। मेरे धोरै इतना टाइम ए कोनी, मन्नै काम भतेरे हैं बाहर। अच्छा। हाँ, अलगे माणसां के काम होया करै लड़ाई करण के, जिसके धोरै ठाली टाइम होगा ना, वो जूते बजावैगा। के चाहवै है, इब सारे दिन इस घर के काम में मैं लागी रहूं, अर यो काम पड़ा दिखे तो मेरी आत्मा कोनी मांगदी आराम करण नै। मैं कह ले काम कर ले, और एकली काम करूं, जब मन्नै छोह आवै, वा छोटनी बराबर की बैठी खाई जाए, वा क्यों ना करदी? एक बात तो सै, चलत्तर करणे तो सही सीख राखे हैं। 1 मिनट में आंख्यां में पाणी न्यू ल्यावै सै, जणू तेरै बेरा नी कितनी काड़ा यार हो रही है कि। मैं ही चलत्तर करूँ ना, खेत में तै चाह का टेम पाया होगा ना, फिर ताश बजाण चला जाइए। यो गेरा पतीला, मैं को चाह बनाऊं ना, कह के तो अपनी माँ नै, कह के अपनी बोड़िया नै, वे ही बना के पियाऊंगी तन्नै चाय। ये तेरे बाप का घर तै कोनी आ रहा? मेरे ही बाप का घर तै आ रहा है यो। यो माँ ल्याई थी वो टोपिया सै। इतना धन लेके आई थी, माँ का थोड़ा किम्मे कोनी। इतना बड़ा तो म्हारा घर भी कोनी, जितना तन्नै धन बता दिया। जद्दा तो संभाल कोनी उसकी, न्यू न्यू बिरान माटी होंदी हांडै है। मारण लाग रही आड़ै बातां नै। जा, कर ले तेरा आराम। मैं अपने खेत में बना के पी लूंगा चाह। इब 4 बजे कौन सा आराम कर लूं मैं? और अरे छान पटकेगी तू। इब रोटियां का टाइम हो जाएगा। और 4 बजे रोटी तेरा बाबू खावैगा के उरै? सही है। ड्रामे। मैं ड्रामा करण लग रही ना हूँ। मैं करूँ हूँ रे, मैं लाग रहा हूँ तुम्हारा शहर में। तन्नै मैं अच्छी कोनी लागदी के? मैं मुंह बना लिया। मुंह कोनी, मैं जाड़ इतनी भुंडी दिख रहा हूँ और थप्पड़ मार दूंगा इबे। किसके? तेरा है। तू मेरा हाथ ही लगा के दिखा। जा अभी तीन गाड़ी भर के ना आओ ना मेरे बाप का, तो मेरा नाम भी दिव्या नहीं। अच्छा, इतनी बड़ी गुंडी है तू, बदमाश बुलावेगी उरै? हाँ, बदमाश हम तो, गुंडा खातर गुंडा बनना पड़े है। और इतने दिन में तारे मैं दिखाऊंगी, लड़ाई तो किसी और की, पर इब तू बुझावेगा अपने ऊपर। या तो शुरू दिन तै होंदी आई है, झोटे झोटे लड़ै और बोलड़िया का खो। ये थारी लुगाइयां की लड़ाई माणसां के ऊपर की पड़ेंगी। तेरा ना बिगड़े किम्मे भी, माणसां में गिणती हो है तेरी। क्यां तै? चूड़ी पहर रहा हूँ मैं, बराबर है। करना है, मारूंगा ये चिप जाई कान का। मैंने कह तीन बार कह दिए मारण की, जब तू मेरा एक थप्पड़ मारेगा ना, मैं तेरा दो मारूंगी और फिर देख ली गाल के के कहेंगे। तू बेरा किन में तै है, नकट्यां में तै है, जोन से बिना पीटे काम कोनी करे। मैं नकटा? हाँ। ठीक सै। ये टोपिया ठा के चाय बना ले। के हुआ है? चाय बना ले और आज चाले ना मेरे ते बना के पिया दिए। नकटापना इब शुरू होगा आज तै। जब 3 दिन में नाक में दम नहीं आ जाना और खुद हाथ पांव जोड़ेगा। ठीक सै, मान जा भगवान है, कहो था जुकर कर लूंगा मैं तो। जा, चली जा। हाँ। तेरी भलाई है इसमें। मेरी किम्मे भलाई कोना, भलाई तेरी, तेरा ढूंढ बसा रख्या। मैं इनको तेरी बोई गेड़ा दे रही है। खाली पड़ी रांड नाड़ बात आवा सै। इसने मांज ली, कदे न्यू ही दे दे रसोई में ठा के ना। ते फेंक के मारूंगा मुंह पे। चल, सारा कुणबा सुगला पड़ा सै। कोई दिक्कत कोनी माँ, परसों का होगा प्रोग्राम तो, आ जाऊंगी फिर। क्यों टेंशन ले रही है? हाँ, हाँ, भेज दिए। नहीं, अपने आप आ जाऊंगी मैं, छोड़ जाएगा। के ल्याऊं? ठीक है, ठीक है माँ, फिर करूँगी। आ गया, पा गया यो घर, लागी फुर्सत के? तेरा क्यां तै माथा तोड़ी पड़ी राख रहा है? रखवा तो शांति तै बात कर लिया कर। ब्याह तै पहले नी, ऐड बड़ी जीभ आ रही थी। तेरे माँ बाप के कह्या करदे, कोई छोरी दुआ द्यो, म्हारे छोरे का ब्याह करवा द्यो। इब ब्याह हो गया, बहू आ गई, जब बड़ी बड़ी बात मान लागे, कच्ची नींद ठा दे रोज की रोज। अरे तेरी नींद पकै क्यां है, नू तो बता दे तू। पकण तो कोनी द्यो, शाम नै सोऊं, तू नींद खराब कर दे, सवेरे नै सूती रहूं, तो वा एक निकम्मी री घर में, वा खराब कर दे, कुयां पड़ूं मैं? एक बात बताऊं के तन्नै, जमींदार की नौकरी का कोई टाइम कोनी होंदा, ठीक सै? उसनै जे रात नै खेत में तै फोन आ गया तो रात नै भी जाणा पड़ेगा। जाओ फिर, मन्नै क्यों तकलीफ देओ? कही थी नी पहले मेरे माँ बाप नै भी छोरी नै कोई काम नी कह दोगे, जब तो बड़े बड़े हाँ भरो थे तम, हाँ, किमे काम कोनी करणा थारी छोरी नै। ब्याह के गीत सारे साची कोनी होंदे। म्हारे साची होवै, ठीक सै, जो सी बात कही, वाए होगी। मैं नू कहूँ, इन छोटी छोटी बातां नै पहाड़ मत ना बणाओ, अच्छा कोनी लागै। पहाड़ तो तमने बणा दी, ठीक है, सुख चैन तै मन्नै रहण द्यो नी, ओढ़ण पहरण द्यो नी, नहाण धोण द्यो नी, के चाहो तम? न्यू चाहो इस नरक में नरक बणी रहूं? के कसर रह रही है नरक बणन में? अरे कोई भी घर तै बाहर ना चले जावां, जिद भी जूते बाजदा रहे, अर बाहर तै घर ना आ जावां, जिद भी नुआ दंगाल दे पाओ हो। तो मैं दंगालू के? समझा दे उन दोनुआं नै, मेरे गेला बोलण की जरूरत कोनी। जो सा काम होवै कर लेगी, नी करे जाए तो पड़े रहण दे, फिर मन्नै नी कहवेगी। क्यां तै? हाँ भाई, तेरा कितना फर्ज कोनी अक तू भी किमे काम कै हाथ लगा ले यार, इतना तो सोच विचार होगी तेरे मन में। मेरे माँ बाप नै नी बहुत लाडां तै पाली हूँ, न्यू कोनी थारा काम करण खातर, हाड तुड़ाण खातर भेजी। तो म्हारा सिर फोड़ दे। यो काम भी हो जाएगा, जे तेरी माँ अर भाभी नी सुधरी तो। समझा ले, इसे में भलाई है, घर बस्या रह जाएगा। नी कौन तेरा बन्नो दे बैठा था, या तो मैं भला कर गई हूँ जो तेरा डट रही हूँ। एक बात बताऊं के, माणस नै ना ऊँट पै बैठा कुत्ता पाड़ लिया करै, जिद उसके उल्टे लाग रहे हो, तो मेरे उल्टे लाग रहे थे, ठीक है। अरे मेरे तो अच्छे अच्छे बालकां में तो गिणती होया करदी, अच्छी अच्छी जगह मेरी उठ बैठ होया करदी, मेरी तो के होड़ करेगी तू? अच्छा, जो फिर रिश्ता क्यां तै कोनी होता तेरा? क्यां तै कोनी होता रिश्ता? रिश्ता की तो जमानो डांग लग रही थी, फिर कोई बड़सर की कोनी पावै थी, अर तू पागी, बोल बतळा में नाश हो गया यो। हाँ, सारे न्यू ए कह्या करै, बण जे जे रिश्ते, पहले तो नी उनकी कुत्ती चूल्हा में बैठी पावै। कोई बात कोनी है, तन्नै काढ दी होगी म्हारी कुत्ती चूल्हा में तै। काढ दी, अर मन्नै चैन तै जीण द्यो इब, थारा भी काम लिकड़ गया, अर मन्नै भी चैन तै रहण द्यो। मैं नू कहूँ रोटी घाल दे। वा होगी तळै, घलवा ले उसतै, पहले भी खाया नी करता उसके हाथ की। बढ़िया सै, पहलां तो मेरी माँ भी घाल घाल दिया करदी, हमारे सारी उम्र वाए करी जाएगी ये। फिर इब के हाथ टूट गए, घर में गड्ढा है नी, मरी तो कोनी होगी, मरे पाछै मैं दे दूंगी। ठीक सै, तो यह माला फेरे जाइए, कौन कद मरै अर वो काम तन्नै करणा पड़ै। मेरा माला फेरे तो के हुआ है, जो टाइम घड़ी लिख राखी है वो तो होवेगा। सारे आवैं अर माथा खराब कर दे। खड़ी हो। क्यों? तन्नै दिख नहीं रही, झाड़ू काढ रही हूँ। मेरा माथा खराब ना करै, मन्नै किते बाहर जाणा है। तो बाहर जा ना फिर, अर आ बिस्कुट का पैकेट नै भी ठा ले जा। अभी दिमाग टिका रही हूँ नी मैं, के के ले जाणा, के के नहीं। चुप रह तू। तेरे दिमाग में तो गोबर भरा, के टिकाओगी तू इसनै? क्यों? तेरे में के भरया है दिमाग में? के बात, लड़न का मूड में है के? जद इतनी मुंह ना धोया के, अर मैं तेरी शकल देखणा कोनी चाहती। जा ऊपर चौबारे में। देखी नी तेरी शकल, जागे नै नी, पहले तेरा थोबड़ा धोया, 12 बज रहे हैं पूरे। ए चुंदी सी आंख्यां की, शकल सुथरी कोनी, बात तो ढंग की कर लिया कर। शाम के 4 बज रहे हैं, झाड़ू का टेम हो रहा है, मन्नै झाड़ू काढण दे, डिग परां नै। फिर काढ ले, किसनै रोकी है? तू डिगा परां नै। काम करदी रोवै, भोगले भोगले, रो ले, अर पूड़ा पो ले। तेरी माँ करके जावै के काम? तन्नै कई दिन हो गए, मन्नै बर्दाश्त करण लग रही मैं। आगी समझ में? स्याणी नी बण जाएगी, ठीक है नी? आराम तै बात करूँ, आराम तै बात करै। तू सै आराम तै बात करण जोगी? क्यों? कौन बतलावै तेरे? के फांसी लगा दी मैं? मैं आराम तै आगे बैठी थी, तन्नै क्यों टोकी? क्यां खातर बैठी? तन्नै दिख कोनी रही, झाड़ू काढ रही हूँ। फिर तन्नै चेयर उरै क्यों धरी? ओहो, मैं तो चेयर बेरा ना कड़ै बाहर घाल ल्याऊं गली में, तू जाके बैठ जाओगी। क्यों बैठूं मैं, के शर्म है? खुद का घर है, किसे का बिगाना थोड़ी है। बेशरम हो रही है जमा। हो रही हूँ। बेहूदी रांड, थोड़ी बहुत शर्म कर लिया कर। तेरै शर्म है नी, इतनी बहुत, बस। क्या माटी की बन रही है तू? देख ले, तेरे सामने है, कौन सी माटी है, चीकणी है के बालू है के? तू कहीं की भी कोन, तू तो निरी किच्चड़ सै किच्चड़। अरे मैं शर्म नू कर जाऊं, अरे छोड़, क्या खातर कही, गोबर में डला म्हारा छिटम छिट। गोबर हूँ मैं? खुद में झांक के देख ले, तू के सौदा है? मैं तो बेरा ना के सौदा हूँ, पर तू निरा गंद सै गंद। अच्छा, मैं गंद हूँ? तू घणी साफ बणे है के, हैं? तन्ने धक्का मार, तेरे पै हाली भी ना। फिर? अरे तन्ने मैं बताऊंगी, हालण के चीज होवे। मेरे मारे, मेरे मारेगी। मेरे मारेगी। राण दो तामे फाइटर बनना। इसका हाथ देख, तेरा इतना हाथ चाले। ए बहू। कालटो सी, तेरी जुबान चाले। कौन देख दिया तमे? ए माँ, इसका हाथ पकड़िए। तू छोड़ दे। क्यों पकड़िए? माँ, इसका हाथ पकड़। चंपा, छोड़ दे, छोड़ दे बेटी। पकड़ है। छोड़ दो। माया, मेरा किमे कोनी बिगाड़ सके, देख कितनी चिपट रही है। नहीं। तेरे जिसी छिपकली ना 36 देखूं मैं, चल। बेहुदी चाय के। तेरा तो मुंह भी कोन लागना चाहिए ना। बेशरम है। है बड़ी सी। एक एक ईंट ले दूं, वा उसका सिर में मारियो और वा उसका सिर में मारियो। इसने मेरी आंखां के आगे तै डिगा दे। बहुत निकम्मे खानदान के हो बेबे थामे। थमने नू नहीं बेरा दो आदमी बाहर बैठे हैं, चौतरफ चार आदमी बैठे थे रांड, तू तो जिंदी मर गई। कौन संभाली जांदी गई तेरे पे? तो फिर मैं क्या करूं? मेरा आपा तो बस का है, ये तो मेरा बस की कोनी। ये टांडन गला लिए गाड़ी जबान है। बाबू, या लड़ाई करे। नहीं करन लाग रही हो ये। थारे माँ बाप ने ये संस्कार सिखाए हैं कि थारे तै नू जुलूस काढियो गला जाके। बाबू, या लड़ाई करे, मैं तो मेरे काम सर लागी रहूं। अच्छा, इसने नू बूझ ले भी या काम के करे थी? थोड़ी सी आन बाहर गई ना, इन्ना सींग उड़ जाए ना, थारा के बंडा सै? माँ, दाऊं तरियां समझा दे, मेरे गेला बोल नहीं जाएगी या। घर में रहोगी तो बोल लेगी। क्या तो बोलेगी, पर ना मुंह फेर ले माँ हो जाएगा। तू बोलण की बात करे, मैं इसकी शकल भी देखना कोन चाहती। झाड़ू काढे थी, क्या खतरा के बीच में बड़े थी? मैं तो कौन सी शकल देखना चाहती, इसकी शकल में के कीड़े पड़ रहे हैं, कमी थारा दोनुआं में सै। इसका दिमाग में कीड़े पड़ रहे हैं। तेरे पड़ रहे हैं, चुप रह तू। तेरे तो न्यू भी शर्म कोनी, सुसरा खड़े है। ओ, तेरा शर्म सै, बत्तीसी काढण लाग रही। मैं तो चुपचाप खड़ी हूँ। बोल रही हूँ बाबू मैं। मन्ने तो तामे दोनों ए बेशरम लागो, शर्म मेरी कर दी ना तेरा सुसरा ही कर दी। हाँ? शर्म तो मन्ने लागे तो हम थारा बाप के छोड़ आई। तन्ने सिर पे चढ़ा ली माँ, कई दिन हो गए बस। ये माड़ी मोटी तो शर्म कर लो, भीतर बड़ जाओ। बाहर चार माणस बैठे हैं चौतरफ पे, क्यों मेरी इज्जत का पाणी करवाण लाग रहे हो? फिर भीतर बड़त के बाबू इज्जत बनी की बनी रह जाओगी। नुगरे माणस नुगरे कहवावेंगे। देख्या बाबू, तन्ने नुगरा बतावे, ताम डरदे होगे, मैं कोन डरूं इसते। ये पाणी सर तै ऊपर जा लिया सै, थारे माँ बाबू बुलाणे पड़ेंगे, जब जाके सीधी होगी थामे, नू ना हो। इनके माँ बाप ने के बुलाओगा? इसे इनके माँ बाप है, उनने के संस्कार दिए तो हैं ये, जो करिए लड़े हैं, एक दूसरी ने देख कर राजी कोनी। और मैं तो न्यू कहूँ स्याणा, इनके भांडे न्यारे गेर दे। चाहे ये काम करो, चाहे ये ना करो, चाहे ये भूखी रहो, चाहे तिसाई, ये छोटी ने तो ऊपर गेर दे। और बड़ी रहोगी तले, और अपन न्यारे होंगे बैठक में। मैं तो इनकी शिकल देख कर राजी कोनी। नीचे मेरा आंगन में कोई नहीं आओगा। जै या नीचे उतर का आई और मेरा आंगन में इसने गंदा करा तो या ही साफ करके जाओगी। अच्छा, न्यू बता, मैं ऊपर पैर चक के चलूंगी के? बाहर तो जावांगे नहीं। मन्ने कोन बेरा, अपना खसम ने कह के अपना जी ना चढ़वा दे। बाड़िया में तले कभी आओगी? दोनों कर, इनके डोकरे बांट दे, हो रही है। फिर इसे ना ऊपर कर। मैं नीचे रहूंगी। रह लेगी नीचे, आठ थोड़ी ना है। और जब मैं आंगन में तै निकलूंगी तो झाड़ू पोछा करूंगी अपना। ठीक है, या बात भी सही है। ठीक सै बेबे, जा तू अपने ऊपर। आँख लागी के? बने किमे जुगाड़ रुपया का? कोनी बात बनी, परसों का नाम ले दिया उसने तो, बोला सही कोनी भाई रुपये। तो तू कह कौन सका था? जरूरत तो आज आपन, परसों के करांगे? यही बात कही थी मैंने। यो गांव वाला जो दवाई दे के जाओ, इसते किमे आराम तो लागे है, किमे लंबी चल जाएगी थोड़ी ही, इसके पाछे फसल पर दे देंगे। के आराम होगा इसते? रोज की रोज दवाई दे जे, पड़े रहो भीतर। 1 रुपया का भी आराम कोनी, खड़ी होने की भी हिम्मत कोनी। कुछ तो आराम होगा तुम्हें। तो यार, एक काम कर लिया कर, जमा गोलियां के सहारे भी ना उठने की कोशिश करे, किमे खुद तै भी हिम्मत कर ले। किस तरह हिम्मत कर लियो? उठ के चालूं नी, चक्कर आवे, किते पड़ गई तो कौन ठावेगा मन्ने? तो फिर इब एक के रास्ता है भी, बाबू ने पूछूं के पीसा खातर? कोई जरूरत कोनी उनते पूछण की, मर जाओ बेशक, फिर उनते रुपये नहीं लेवेगा तू। क्या बात की खुंदक खा रही है तू? अरे परिवार सै अपना, और परिवार में एक दूसरे की में चीज ले दे ही नहीं होगी तो कुकर काम चलेगा? तने बेरा है, वा कलियारी उन्हें गेला रेवे। चीज लेने देने की बात करे तू, तड़के ना बात बनावेगी। म्हारा ते रुपये लिए, जद जाके इलाज करवाया, अर या बात मने पसंद कोनी। एक बात बताऊं के, या तू बात तेरे दिमाग तै सोचण लाग रही है, अरे दिल तै महसूस भी कर। अरे अपने हों, न्यू कहा करैं अपना मारै छाया में गेरै। अच्छा, अपने हों नी तो इतनी दुश्मनाई कोनी करै वा। कलेश कर करके न्यारे भांडे धरवा दिए, के जरूरत थी न्यारे होण की? इब देख, मेरे पे किसे का माणस तो मारया कोन जावै, कुश्ती मार के नै फेर पीसे ले आऊंगा। इब मिलदे ही मिलेंगे भी तो, इब टसकी झाड़ पड़ी पड़ी आराम तै। कोई ना, जद मिलै नी, जद ले आइए रुपये। पड़ी हुई तनै, मर जो तो कोई घाटा आवै कोनी। बढ़िया है, मर जाओ, घणी तावळ करो, मामा के जाके आओगे ना। तो के इलाज है? आराम मेरा होण कोन लाग रहा, रुपये तनै मिलण कोन लाग रहे, के करूँ तो? फांसी खा ल्यूँ? दवाइयां तै ज्यादा सेवा पाणी भी काम आवै है। अरे मन्नै कदे टिकड़े पाथे नी ना हाथां तै, इब बणाए बणाए काचे पीले ले लेके तनै दे जाऊं हूँ। हैं, इसा ए साग रांधणा हो मन्नै, तो मैं बणाऊं अपने हाथां तै तो घणा ए फर्क सै। जिद्दे तो कहूँ हूँ मैं, परिवार इकट्ठा ही रहणा चाहिए। मन्नै कोनी खाणा किमे भी, तेरा हाथ का ना उनका हाथ का, मेरी आंख्यां तै दूर हो जा। पाड़नी कुत्ती की तरियां मेरे मुंह पड़न लाग रही है। अरे कोई सोळा माथा ही बात कर लिया कर। ठीक है, मैं सोळा माथा बात कोनी करदी नी, जो सीकर है नी उसके धोरै चल्या जा। बस, तेरा दिमाग फतूर में बड़ रहा सै, इसतै बाहर काढ ले, नहीं तो नाश होणा है नाश। करवा दिया असल में तो। तनै न्यू शर्म कोनी आंदी, तेरी लुगाई बीमार है, उसका छाती पर आ गया, तू इतना बोलण लाग रहा है, के असर पड़ता होगा मेरे? हक की बात कहूँ तनै। बड़ी हक की बात करे तू। जद कोनी बोल्या, जाक बटा थे। क्यां तै कोनी करया? अरे एक एक बेलवी तक बांट दी मेरे बाबू नै, चम्मच न्यारी न्यारी पकड़ा दी, किमे राख्या तो कोनी। बांटनी पड़ेगी, जड़ै दो बैठे हो नी, न्यारे भी होया करै। तो आराम कर ले, मैं बणाऊंगा एक बार। ना, क्यां नै बणावै, पड़ी रहण दे, पड़ी पड़ी सड़ के मर जूंगी। इतनी ऊंची बोलण लाग रही तू। दूर हो जा मेरी नजरां तै, खाया पिया और कढवा देनी बोल बोल के। 24 घंटे। अरे, या इतनी बीमार हो ली, अर थारी मरोड़ ली दी कोनी पड़ै, हैं? मारेगा इसनै? मैं क्यों मारूंगा? अगली के लक्षण हैं मरण के। लक्षण किसे के कोनी, सुण गया? ला पीसे दूं, दवाई दुवा ले इसनै। या मरोड़ आड़ै धरी रह जाएगी। मेरे मामा के कोन जाणा, किमे उल्टी आ जाएगी, सुण गया? ले। मैं मूंग की दाल बणा दूँ उस खातर, खा लेगी किमे, ठीक हो जाएगी वो। हाँ, हल्का खाणा खाया कर, अर चाह गेल ब्रेड दे दूंगी। लिकाड़ा लिकड़ रहा है इसका, कै दिन हो गया खाट में घल रही। और देवर, वा काल भी नहा ली थी, नहा के ना छत के ऊपर खड़ी होकर बाल सुखावै थी। लिकाड़ा में एक बात तो नहाया ना करै, और जब नहा भी ले माणस तो सिर ना धोणा चाहिए, चौंधा लागे, धूप में खड़ा नहीं होणा चाहिए, शीशा नहीं देखणा चाहिए। अरे, इसा हाल हो जा, लुगाई मरै नी जीवै, उसनै के न्यू कोनी बेरा, तेरा लिकाड़ा लिकड़ रहा, तन्नै नहाणा नी चाहिए। माँ, इब लड़ण का टेम कोन्या, उसमें कोन्या इतनी बुद्धि, ना तो मेरी गेल लड़े ही ना, ना तो न्यू कहा करै, सांप मरण नै मर जाए, पर बळ कोनी जावै। अरे, के सुणन लाग रहा है? ये बात तो न्यू होंदी रहेंगी, जा दिखा ल्या उसनै। सही कहा माँ, लिया जा, इतने में आओ, दाल बना दूंगी। ये मैं उसतै नाट गया था, रुपये कोनी बणे। अरे इब एकदम तै लेके जाऊंगा, वो थारे ऊपर शक जागा, फिर वो कूदेगी आड़ै एक हाथ। क्यां का भी शक कोनी जा, बताने की कोई जरूरत कोनी है। दवाई दिवा लाइए, ठीक होया पीछे किमे बताओ तो ठीक है, ना तो हमनै वापस भी कोनी चाहिए। वो म्हारा काम है, सुण गया? तू एक बारी डॉक्टर कै ले जा, न्यू कह मिल गए पीसे, पूछै ना, न्यू कह चाहे काला चौर पै ले आया हूँ, तू चाल। ठीक सै तो मैं लेके जाऊँ। तो होया, हाँ, मर थोड़ी ना गए। कुणबा तो एक करा होगा, खून तो एक करा होगा। बीमार होई थोड़ी देखी जावै, अरे बीमारी में नहीं साथ देवांगे तो कद देवांगे, हैं? लड़ाई लड़ाई की जगह होवै है, न्यारी दुनिया होवै है, न्यारे हो गाम बध रहे हैं। किसी बड़े माणस नै कही है, लड़ण बार हो पर बिस्टण बार ना हो। सही कहो। बीमारी आ पड़ी है, जी मेरा दुख पावै माँ। जी तो मेरा भी घणा ही बळै है, पर के करूं, घणी मरोड़ की धणी है। बेशक काम ना करे थी, पर डोलती फिरती दिखे तो थी। और अब या बीमार पड़ी तो पड़ी रहे। प्रदीप की माँ। हाँ। ले तो आई, पाणी मंगाऊं था मैं तो। बेरा मन्नै इब लग बैठक में कोनी था, देख के आई थी री, आया तो माती सा आया ही होगा। वो छोरा वो भी कोना इब ताईं, चोखा टाइम ला दिया। के बेरा भी अस्पताल में जा पाछै टेम लागे, घणे दिन की खाट में घल रही है। मन्नै तो न्यू डर लागे कदे दाखिल ना कर लें, हैं? और दाखिल नहीं कर लेंगे तो टेस्ट बिना दवाई कोन दे आजकल। बस टेस्ट तो सारे करेंगे मैं। फिर वार तो आपे होणी थी। हाँ, जो भी है। कोई नहीं, ले सांझ लग देखां बाट, आगे तो ठीक सै, नहीं तो भी जी शहर में। ना लगा आए गए। आएंगे रे प्रदीप। हाँ चंपा, इब आराम है बेटी। मेरै हाथ लगाने की किसने कही थी? दूर तै ही पूछ रहा है। ये के बात होगी बेटी, क्यां तै ताती हो रही है? दवाई दिवा ल्या, के बताई डॉक्टर नै? चल बे। ये क्या महारानी आ गई? क्यां तै हाथ लगाओ ताऊ मेरे? ये तो तू अस्पताल में तै आई, एक तो गुस्सा लाग रहा चंपा, पूछां हां, आराम तै बता दे बेटी। थारा तो भीतरला में न्यू हो रही है, कद सीक मरूं, फेर मरदी कोनी, थारी छाती पर न्यू ए रहूंगी। हाँ बेटी, हम क्यों चाहवांगे तू मरे? अर कौण माँ हो हवा, आपका बेटा का घर उजड़दा देखे, उसकी बहू मरे तो बेटा का घर कोनी उजड़ जा? तू चाहवे, तू तो न्यू चाहवे, मैं घर तै कद सीक लिकड़ के जाऊं, कद सीक मरूं, कद सीक तेरा बेटा आजाद हो, कद सीक तन्ने आजादी मिले। क्यों बावली बात कर रही है? एक तो तेरी तबीयत ठीक कोन्या और ना ये लड़न का टाइम, जा तू आराम कर ले। आई। क्यां तै? ठीक हूँ मैं तो, मेरे की गोली लाग रही है? मेरे बेटा बरगा तो बेटा पाणा नी किसे ने भी। आए तू कै दिन हो गए खाट में, मेरे तै भी कोनी कह्या, माँ चा बना दे के खिचड़ी बना दे। आज मैं पूछ लिया। थारा हाथां का तो मन्ने कुछ भी कोनी चाहिए, ठीक सै? कोई ना। क्यां तै, हम के जहर देवां हां बेटी? प्यारी घणी ए लागे है, फिर तू न्यू बोले है ना, जद माड़ा जी दुख पावे मेरा। के भरोसा है कि बेरा जहर दे के मार दियो ताम मन्ने। तेरे, अरे, तेरे। छोड़, क्यों बावला हो रहा है? मारूंगी थप्पड़ा। इनके गेले लाग लिया तू भी। प्रदीप, जा बेबे, तू भीतर जा। तेरा दिमाग खराब हो रहा है के रे? साली के एक झोंटा हो गया सुणते नै। माँ मान्ने जा, मान्ने जा। कोनी, बीमार होया पाछे न्यू चिड़चिड़ापन हो जा बेटी, कह्या भी जावे है। कोई जमा कोनी होवे इनका, किम्मे कोनी बिजली पड़ रही। ठीक सै, मरण दे सुसरी नै आड़े सड़ सड़ के नै। हाँ, मरण दे। तेरी इतनी हिम्मत, तो मेरे ऊपर हाथ उठा दियो, वो भी इनकी बका में। 20 घरां में हांड्या था, 100 रुपया तै ऊपर देणिया माणस कोनी पाया मन्ने कोई। चुप हो जा। कारण, तेरे कारण है। क्यों? तेरा व्यवहार कोनी किसे गेले? मेरा के कारण हो गया? व्यवहार है। मामा नी लाडणे बांधणे आए हैं, इतना पहला हमारा व्यवहार हो गया, हमने लाख लाख रुपये दे देंगे लोग है। फिर क्यों ब्याह कराया? तेरा पल्ला ही नहीं। चुप हो जा बेबे। चंपा। मेरी बात सुन ले, माणस की इज्जत भी लुगाई बणाया करे और माणस की इज्जत की धज्जियां भी लुगाई उड़ावेगी। सही कहो देवर। ठीक सै, ये तू देख ले, तू कौन सा रास्ता पर चल रही है। मैं तो मेरा रास्ता चुन राख्या है और बहुत बढ़िया है। यू अकेला रहेगा नी। यू नाश करण का रास्ता। इतना हॉस्पिटल में लेके गा ना, ये मान रुपये दिए हैं, जिस जाके बात बनी है, नी तू आड़े मरा रे। और बेटा न्यू कह रहा, अपना मारे छां में गेरे, अपने का अपने काम आ करें। माँ कड़ तै ल्याई थी थारे रपिये, तामे नहीं बरतोगे तो मेरे के काम बेटा वो रपिये? दिए तो होंगे, न्यू मैं सोचा होगा कि मेरी बहू बच जा। सोचा तो न्यू था, फिर किमे नी बात है, इसका स्वभाव ही इसा है। एक बात बताऊं के, अपने का जब बेरा पाट्या करे, जिद मुसीबत में न्यू कह, हम थारी या मदद करांगे। भाभी तो न्यू बोली, गदर देणी, मैं खिचड़ी बना के दे दूंगी। मेरा का तो कंधी कोनी अगली। अरे तेरे इस तरह ले बोल सुणन नै मिले, के है भाई तू? कोई बात ना, मंद बुद्धि है थोड़ी सी इसमें, आप समझ जाओगे टाइम पे। जा बेबे, कर ले तू आराम कर ले। ना बेबे, मैं इतनी सामने बोलूं थारे, इतनी इतनी बात कह दूं, और फिर भी तुम मेरे बारे में इतना सोचो। माँ, तन्ने रुपये दिए, तन्ने इतनी चिंता मेरी, और मैं इतना सुनाने लगी। किमे नी बात है। माँ, गलती होगी मेरे पे। कोई नहीं। सुन मेरी बात, काम करा ते माणस माड़ा नहीं होया करे। और किसे ने अपने बहू बेटे, दौर जिठानी, भाण बेटी, किसे ने बुरी कोनी लागदी। बुरा के हो है? अपनी जुबान। या ही जुबान तो शिखर पर चढ़ा दे और या ही जुबान माटी में रोल दे। ठीक है बेबे, तेरे गेल भी यो ही व्यवहार रख्या, माफ कर दे मन्ने। आगे तो नी तेरे गेल लाग के काम करवाया करूंगी। मैं काम तै बचदी हांडी जांदी। तू ठीक हो जा, फिर खूब काम करवाइए। देवर, इसके तो समझ में आ गई, अब देखणे आली भी समझा दे। और के भाई, न्यू कहा करें, छोटी ही बात है, अर रासे बन जाया करें हैं। अर वो बण्योड़ा रासा फिर सारयां ने फांसी का शिकंजा चढ़ा दिया करे है। तो भाई, वो रासा ही ना बनाया करो तम, उस बात ने उड़े के उड़े खत्म करया करो। न्यू कहा करें, लुगाई लुगाइयां की लड़ाई अर माणसां पर जाके पड़े। तो भाई, माणसां धोरे पड़े पाछे तो फिर वो सौदा इन्ने न्यारे खिंड जाएगा। Our new कहा करे, रास्ते न्यारे न्यारे हुए पाछे जो एक जो ठिकाणा बन रहा है, दूसरा ठिकाणा बनाना हंसी खेल कोनी। बहुत टाइम लाग जा है। अरे हरी बीमारी के बेरा के आ जा, चाहे 2 करोड़ रुपये भिन्ने के आंदे हो, लेकिन और तभी न्यारे पाटो हो ना, दिक्कत बना है। तो और भाई जी, अपनी या जुबान सै ना, इसमें मीठा रस रखा करो। 1 तै लाख तक करोड़ कुछ भी कमा सको हो, और या ही जुबान इतनी कड़वी हो है, करोड़ ने माटी में भी मिला सके है। तो भाई, थोड़ी कही और घणी समझी, इस बात पर अमल करियो और चैनल ने सब्सक्राइब करियो। और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।